अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ सां गॾु मां आहियां जो मेज़बान मेराज हबीब। सिंध में आए ॾींहुं को न को अहिड़ो वाक़ियो थिए थो जंहिंसां मुआशिरे अंदरि ख़ौफ़ वारी लहर छाइजी वञे थी। अॼु सुबुह अहिड़ो अफ़सोसनाक वाक़ियो कराची जे इलाइक़े गुलिस्तान जोहर जे ब्लॉक 13 में पेश आयो, जिते गडियासीन वासी इरफान महर खे टारगेट करे बेदर्दी सां क़तल कयो वियो। इरफान महर 20 ग्रेड में सिंध बार काउंसिल जो सेक्रेटरी हो, जेको गुज़िरियल केतिरे ई अरसे खां सिंध बार काउंसिल सां लाॻापियल पिणु हो। हीउ वाक़ियो अॼु सुबुह तक़रीबन 8 लॻे पेश आयो, जॾहिं त इरफान पंहिंजनि ॿारनि खे उन वक़्तु स्कूल छॾे पंहिंजे घर चेपल अपार्टमेंट्स ॾांहुं अची रहियो हो त हीउ वाक़ियो पेश आयो। हिन वाक़िए ते मुल्क जा वकील सरापा एहतिजाज आहिनि, जेके शफ़ाफ़ जांच जो मुतालबो पिणु करे रहिया आहिनि। इरफान महर जो लाश पोस्टमार्टम बाद वारसनि हवाले कयो वियो आहे। उन सिलसिले में डॉक्टर्स जो इहो चवणु आहे त इरफान महर खे 5 गोलियूं लॻियूं, जंहिंमां मुंहं ते 2 ऐं 2 सीने ते लॻियूं ऐं 1 गोली छाती ते पिणु लॻी आहे। वाक़िए जा CCTV फुटेजिस बि मंज़र आम ते अची विया आहिनि। फुटेजिस में वाज़े तौर ते इहो ॾिसी सघिजे थो त मोटरसाइकिल सवार हथियारबंदनि रेकी बाद इरफान ते फायरिंग कई। सिर्फ़ चंद सेकंडनि में ही वारदात कई आहे, जंहिंमां इहो बि ॾिसी सघिजे थो त ट्रेंड टारगेट किलिंग जो ही वाक़ियो आहे, जंहिं दौरान इरफान जी गाॾी हलाईंदड़ संदसि साले जे पुट खे को बि नुक़सान नाहे पहुचायो वियो ऐं न ई को फुर जो वाक़ियो इन मामले ते साम्हूं आयो आहे। वाक़िए जो सिंध जे वॾे वज़ीर सईद मुराद अली शाह तोड़े AIG कराची इमरान याकूब मिनास नोटिस पिणु वरितो आहे। याकूब मिनास जो चवणु आहे त वकीलनि जी मुशावरत सां जांच कमेटी पिणु जोड़ी वई आहे। इरफान महर जे क़तल जा कारण मालूम करण जी कोशिश थिए पई, जॾहिं त वाक़िए बाद सिंध बार काउंसिल ऐं हाईकोर्ट बार एसोसिएशन तरफ़ां वाक़िए जी मुज़म्मत सां गॾु वकीलनि पारां अदालती कार्रवाइनि जो बाइकाट पिणु कयो वियो आहे। सुभाणे बि अदालती कार्रवाइनि जो बाइकाट रहंदो। कातलाणे हमले में मारिजी वियल सिंध बार काउंसिल जे सेक्रेटरी इरफान अली महर जी पोस्टमार्टम जी शुरूआती रिपोर्ट बि साम्हूं अची चुकी आहे, जंहिंमें पुलिस सर्जन जिना अस्पताल डॉक्टर सईदा मूजिब इरफान अली महर जे जिस्म में 5 गोलियूं लॻियूं आहिनि। 2 गोलियूं सीने ऐं 2 मुंहं ते, 1 गोली बाह में पिणु लॻी आहे। डॉक्टर समिया जो वधीक इन बाबति इहो पिणु चवणु आहे त गोलियूं वेझे खां नंढे हथियार मां फायर कयूं वियूं आहिनि, जेको वाज़े तौर ते CCTV फुटेजिस में पिणु ॾिसी सघिजे थो। इरफान महर गुज़िरियल 20 सालनि खां कराची जो रहायशी हो। इलाइक़े तोड़े सिंध बार काउंसिल में बि सदाईं मसला हल कंदो हुयो ऐं SM लॉ कॉलेज में नवनि आयल शागिर्दनि जी मदद सां गॾोगॾु जॾहिं उहे पास थींदा हुआ त उन वक़्तु उन्हनि जी बि बार में रजिस्ट्रेशन वारे मामले ते बि मदद कंदो हुयो ऐं वाज़े तौर ते इरफान इन्हनि मामलनि खां असांखे गुज़िरियल केतिरे अरसे खां मदद कंदे नज़र पिणु ईंदो हो। इरफान जे हिन क़तल ख़िलाफ़ हिन वक़्तु वकील बिरादरी सख़्त एहतिजाज करे रही आहे ऐं इहो मुतालबो मुसलसल सॼी सिंध पारां थिए पियो त इरफान जे क़ातिलनि खे गिरफ़्तार कयो वञे। पाण इन सॼे वाक़िए बाबति ॻाल्हाईंदासीं। असांखे हिन वक़्तु फ़ोन लाइन ते जॉइन कयो आहे इरफान महर जो भाउ असां सां गॾु मौजूदु आहे रिज़वान महर। पाण उन खां इन बाबति मालूम कंदासीं। वॾी महिरबानी अव्हां जी प्रोग्राम में वक़्तु ॾियण जे लाइ। ॿुधाइजो जेको हीउ अॼु अफ़सोसनाक वाक़ियो साम्हूं आयो आहे उन बाबति अव्हां जी छा राय आहे? छा अहिड़ो को मामिलो हुयो इरफान जो या अव्हां खे इन बाबति कंहिं ते शक आहे? साईं, असांजी काई बि दुश्मनी न असांखे कंहिंजे मथां शक ई आहे। बाक़ी CCTV कैमरा ऐं जीअं आहिनि, असांखे महिरबानी करे पुलिस जे IG DIG साहब खे ॿियनि खे असांखे इहा ई अपील आहे त असांखे महिरबानी करे असांखे ज़ाहिर असांखे कातिल साम्हूं करे ॾियनि। इन में साज़िश आहे, कुझु बि आहे उहो सॼो पुलिस हर शइ पंहिंजी इंक्वायरी करे। असां हर ॻाल्हि में हुन सां वेठा आहियूं, जेका बि इंक्वायरी साफ़ शफ़ाफ़ थिए असांजी। वज़ीर आला सिंध खे असांजी अपील आहे, जज साहबनि खे अपील आहे, असांजी बिलावल भुट्टो सरदारीअ खे अपील आहे त असांजी महिरबानी करे साफ़ ऐं शफ़ाफ़ असांजी इंक्वायरी कराए, इहे मुल्ज़िम असांखे गिरफ़्तार कराए, खौफ़नाक हिननि खे सज़ा ॾिनी वञे। जी रिज़वान, इन बाबति ॿुधाइजो जेका हिन वक़्तु ताईं शुरूआती पुलिस पारां जांच शुरू कई वई आहे, अव्हां उन मां मुतमइन आहियो ऐं उन बाबति पुलिस पारां अव्हां सां बाज़ाब्ता तौर ते राब्तो कयो वियो आहे? असां पुलिस मां मुतमइन तव्हांजी अपील थे असांखे तव्हांजी अपील है असांजे भाउ सां इंसाफ़ कयो वञे। असांजे भाउ खे बेदर्दीअ सां क़तल कयो अथव। असां वज़ीर आला खे बि असांजी आर्मी चीफ खे बि असांजी अपील है असांजे भाउ खे बेदर्द सां क़तल कयो। असां तव्हां मीडिया वारनि सभिनी खे वॾनि खे अपील है त असांजी ख़ुदा मदद कई वञे। असांजे भाउ सां नाइंसाफ़ी न थिए, इंसाफ़ थिए, इंसाफ़ खपे, असांखे इंसाफ़ खपे।
इंसाफ खपे असांजे भाउ खे बेदर्द वॾी महिरबानी रिज़वान अवांजी प्रोग्राम में जॉइन करण जे लाइ। ज़ाहिरा ही जेको अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे उन ते सॼी सिंध में वकील बिरादरी हिन वक़्तु मुसलसिल एहतिजाज करे पई ऐं हिन वक़्तु ताईं इहो पिणु मुतालबो कयो पियो वञे त इन वाक़े जी शफ़ाफ़ जांच कई वञे। इन ते पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। असांखे फ़ोन लाइन ते जॉइन कयो आहे सिंध लीगल एड जा अॻुवाण आहिनि मोहतरम जनाब मोहम्मद ख़ान शेख साहब। साईं अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। शेख साहब वॾी महिरबानी अवांजी प्रोग्राम में वक़्तु ॾियण जे लाइ। ज़ाहिरा जेको ही अॼु अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे वारसनि पारां बि शफ़ाफ़ जांच जो मुतालबो कयो वियो आहे। अवां छा चवंदा इन वाक़े ते ऐं इन जा कारण अवां छा पिया सम्झो कहिड़ा थी सघनि था? ही वाक़ियो इंतहाई ॾुखो ईंदड़ वाक़ियो आहे। ॾाढी तकलीफ़ ॾिए थो ऐं ज़ाहिर करे थो त जीअं कातिल आसानी सां कंहिंखे क़तल करे था वञनि ऐं माना उहो CCTV फुटेज सभु अची विया आहिनि। माना उन मां लॻे थो कातिलनि खे को बि भउ कोन्हे को त को उनखे का पुलिस गिरफ़्तार कंदी या का शइ थींदी। सिर्फ़ु पंहिंजा मुंहुं ढकिया आहिनि, ॿियो कुझु बि न। बहरहाल ही असां सभिनी वकीलनि खे इनसिक्योरिटी फील थिए थी। अदम तहफ़ुज़ जो शिकार आहियूं सभु जा सभु। छाजे करे जो माना ही असां डहका पैदा थियो आहे बिल्कुलु ई। माना हिन क़तल अलाए केतिरा माना इशूज़ अचनि था साम्हूं, छो त हुनजी कंहिंसां दुश्मनी कोन हुई ऐं तमामु सुठो बाइख़लाक़ माण्हू हुयो। सिंध बार काउंसिल जो सेक्रेटरी हुन सां गॾोगॾु हिन बग़ैर रंग नस्ल क़ौमियत जे सभिनी जी ख़िदमत कई हुई ऐं ही जो माना मुलाज़िम हुयो सिंध बार काउंसिल जो, वकील कोन हुयो, मुलाज़िम हुयो। पर ही एतिरो ख़ुशि अख़लाक़ माण्हू हुयो जो इन जी सभिनी वकील जज सभु इज़त कंदा, छो त सभिनी जो इन्हनि में कमु पवंदो हुयो। पर हमेशह मुस्कुराए सभिनी जो जाइज़ कमु कंदो हुयो। हाणे सम्झ में नथो अचे त हिन जे क़तल पुठियां कहिड़ा कारण आहिनि, छो त फ़िलहाल त असां कुझु अहिड़ी शइ का बि कंहिंखे हिकु धुर ते इल्ज़ाम हणी वेही रहूं उहो मुनासिबु न आहे। मुख़्तलिफ़ पहलू आहिनि। हिकु माना असां सिंधियुनि खे डिॼाइण जी बि ॻाल्हि आहे, उन ते थी सघे थो। अॼु ॿी बि हिकिड़ी टारगेट किलिंग थी आहे का कोलंगी में मसूद पितासी नाले नौजवान खे क़तल कयो आहे। सो सम्झ में नथो अचे फ़िलहाल कुझु बि चवणु वक़्त खां अॻु थींदो, छो त असांखे हिकिड़ी धुर ते ब्लेम हणी उनखे को निशानो बनायूं उहो ग़लति थींदो। असां चाहींदासीं त इन वाक़िए जी शफ़ाफ़ जांच थिए, छो त ही CCTV सॼे इलाइक़े में लॻल आहिनि। इहे जेके कातिल आहिनि किथे न किथे हिननि जितां हेलमेट पाता हूंदा, किथां ही निकिता हूंदा, इहे सभु CCTV में अची सघनि था जेकॾहिं इंतिज़ाम सचाई ते पए त ही अॼोके ॾींहं में कातिल गिरफ़्तार थी सघे। अच्छा शेख साहब हिन में इहो ॿुधाइजो जेको हिन वक़्तु ही वाक़ियो पेश आयो आहे अवां इन्वेस्टिगेशन बाबति अवांजी छा राय आहे? छो त बज़ाहिर सिंध हुकूमत पारां इहो बि चयो आहे त वकीलनि सां मुशावरत बाद कमेटी जोड़ी वई आहे 3 माण्हुनि ते बदल। छा सम्झो पिया त जेका जांच आहे उहा मुनसिफ़ाणी तौर ते थींदी ऐं उन ते मुतमइन आहियो अवां जेके वकील दोस्त आहियो? अच्छा ॾिसो अञा स्टार्ट आहे। अॻे में ई असां माना चऊं त मुतमइन न आहियूं, इहा बि माना नाइंसाफ़ी थींदी कंहिंसां। फ़िलहाल अॼोको ॾींहुं आहे वाक़ियो थियो आहे। जीअं असांजे हिकिड़े ॿिए अॻ में शहीद वकील माना जॉइंट सेक्रेटरी हो अमीर रज़ा शाह, उनजो मर्डर थियो हुयो 2015 में ऐं उनजे लाइ बि माना 100 ख़्याल वञनि पिया, पर आख़िर में जेका मर्डर हुआ उहे हिकु मज़हबी तंज़ीम जा हुआ ऐं उनखे ॿिए हिसाब सां क़तल कयो वियो। पर असां इन क़तल ते फ़िलहाल का बि राय नथा ॾियणु चाहियूं, छो त इन का बि ॾियण ते ही केस ख़राबु थींदो। असां फ़िलहाल जेका बि इन्वेस्टिगेशन टीम आहे असां फ़िलहाल उन ते का बि अहिड़ो न चवंदासीं त छो इन कयो ई कुझु न आहे। पर असां सम्झूं था जेकॾहिं सचाई ते जेकॾहिं गवर्नमेंट पए, पुलिस ऐं माना एजेंसियूं सभु माना सचाई ते पवनि त ही अॼोके ॾींहं में कातिल गिरफ़्तार थी सघनि था, छो जदीद टेक्नोलॉजी अची वियूं आहिनि। उन सां ही कातिल गिरफ़्तार थियण में देरि न लॻण ही साम्हूं आहिनि ऐं हिन जे सभु CCTV अची वियूं आहिनि। काफ़ी जिता हू हुनजी रेकी कनि था उहे अची वियूं आहिनि, किथां मोटनि था, हुनजो कद, हुनजी मोटरसाइकिल, इहे सभु शयूं अचनि थियूं पियूं। ऐं हिकिड़े जो त माना किथे के फुटेज में काफ़ी घणियूं शयूं ज़ाहिर थियनि थियूं पियूं जंहिंसां कातिलनि ताईं पहुची सघनि था। जेकॾहिं माना हे सचाई कंदा ऐं
माना आम क़त्ल वांगुरु हिनखे न रखनि त कातिल अॼोके ॾींहं में गिरफ़्तार थी सघे। ऐं असां कोई मुतालबो कंदासीं त हिनखे जल्द खां जल्द गिरफ़्तार कयो वञे, छो त हीअ त सभिनी सॼे सिंध जे वकीलनि में बेचैनी आहे जॾहिं वकीलनि जा ईअं मर्डर थियनि, छो त हीअ असांजो माना रखवालो हुयो। इरफान मान साहब उहो रखवालो हुयो। सिंध बार काउंसिल जेका सॼे सिंध जे वकीलनि खे डील कंदी आहे, उन्हनि जा लाइसेंस ॾींदी आहे। माना डेली इरफान मान जो असां सभिनी वकीलनि खे मैसेज ईंदो हुयो, का बि अपडेट हूंदी सभिनी वकीलनि खे इरफान मान जे नाले सां मैसेज ईंदो हुयो, छो सिंध बार काउंसिल ई असांजी नुमाइंदा आहे ऐं असांजा लाइसेंस उहा ई ॾींदी आहे। सभु शइ जो हीअ हेॾी वॾी शइ हुई, घणा ई पहलू आहे। ऐं इहो ॻाल्हि त माना इरफान रिटायरमेंट ताईं इन ई पोस्ट ते रहणो हुयो, इहा ई टॉप पोस्ट आहे सिंध बार काउंसिल जी। ऐं हिनजी उमिरि 43 साल हुई, बाक़ी 17 साल वञा हिनखे रहणो। घणा पहलू आहिनि जिन ते माना हिनखे तहक़ीक़ात करणु खपे। अच्छा शेख साहब, थोरो इन बाबति बि ॿुधाइजो। ज़ाहिरा जॾहिं असां वेझे माज़ी में वञूं, उनमें असांखे वकीलनि जो किरदारु नज़र आयो आहे। कराची अंदरि ज़ाहिरी तौर ते राजधानी में असां ॾिसूं था अवां जो बैरिया टाउन वारे मामले ते या ताज़ो ई नाज़िम जोखे जे मर्डर ते उन समेत जेके मुख़्तलिफ़ मामला थियनि था या अहम उहिदनि ते हाणे असांखे काफ़ी दोस्त मुख़्तलिफ़ सिंध जे शहरनि मां नज़र अचनि था। चवणु सम्झो पिया त इहो बि हिकु पासे खां रीज़न इन सॼे मामले ते थी सघे थो, ऐं इन बाबति इरफान कीअं इन्हनि मामलनि खे डील कंदो हो? ॾिसो, का बि शइ ख़ारिज इम्कान न आहे। असां बि हर पासे ॾे सोचूं पिया, माना छो त हिन वक़्तु असां किथे बि हिकिड़ी जाइ ते बीह रहूं त उहा थींदी ग़लति। ही मर्डर थियो आहे, असांखे सही तरीक़े सां कातिलनि ताईं पहुचणो आहे। इनशाला स्ट्रगल हलाए असां जेके हक़ीक़ी कातिल न चलाए उन्हनि मां ई हुजनि, कहिड़नि बि शयुनि मां हुजनि, के असांजी क़ौमियत जे बुनियाद ते क़तल थियो हुजे, पर असांखे हिनजे सही असल ओरिजिनल पहलू ते पहुचणो आहे। ऐं ठीकु आहे, असांखे केरु पसंदि करे या न करे, असांजे माना हींअर हाई कोर्ट बार जो प्रेसिडेंट सिंधी थिए थो, जनरल सेक्रेटरी सिंधी आहे, 5-6 उहिदा सिंधी खटिया आहिनि, माना पर उन्हनि खे वोट ॾींदड़ ॿियूं कम्यूनिटीज़ त आहिनि न, त इन जे करे असां उनखे वकीलनि खे डिवाइड नथा करणु चाहियूं। असां फ़िलहाल छो त असां सां गॾु हींअर बीठल माण्हू जी दिलि आज़ादु थींदी, असां वकील उन क़ौमियत वारे चकर खां हटी करे कमु करियूं पिया। हक़ीक़त आहे त असां सां गॾु माना सिंध लीगल एड कमेटी में सभिनी धुरियुनि असांजो साथ ॾिनो हुयो। उन में उर्दू स्पीकिंग हूंदो आहे, पंजाबी स्पीकिंग हूंदो आहे, असां उन शइ खां हटी करे सॼा माण्हू कहिड़ा आहिनि, हिकु चंद हूंदा जिन जो अहिड़ो कुझु कयो आहे। पर हिन जी जेकी मूं सॼी दोस्तनि खां मालूमात वरिती, मूंखे माना का हिनखे छा मसइलो तव्हांखे कुझु न ॿुधायो हूंदो, दोस्त वेझनि दोस्तनि खां मालूमात वरिती आहे। पर उहो ॾाढो ख़ुशि हुयो, हुनखे किथां कहिड़े बि क़िस्म जो को ट्रेड ई न हो। हे को घटि में घटि दोस्तनि सां शेयर कंदो आहे, पर अहिड़ी का शइ न, हू ख़ुशि हो, मुतमिन हो। ऐं माना कंहिंसां का दुश्मनी न, सभु का हर शइ भलो हुयो। हाणे इहे क़तल जा कारण इनशाला असां जॾहिं माना प्रेशर ॾींदासीं हुकूमत ते, अदालत ते, ख़ामोश त कोन वेंदासीं। अॻे में बि पंहिंजे हिकिड़े वकील दोस्त जे लाइ मुसलसल एहतजाज कंदा रहियासीं, नेठ कातिल गिरफ़्तार थिया आहिनि, उन्हनि खे अदालतुनि मां असां फाइन जी सज़ा ॾियाराईंदासीं। उन में मां बि वकील हुउसि अहिड़ी माना दोस्तनि में, छो त असां कोन छॾींदासीं। हिन इरफान महल जे क़तल ते बि असां ख़ामोश कॾहिं बि न वेंदासीं। असांजो मुसलसल जेसिताईं कातिल गिरफ़्तार थियनि, उनखे सज़ाऊं अचनि, तेसिताईं असां ख़ामोश न वेंदासीं। असां पंहिंजी जदोजहद जारी रखंदासीं ऐं इनशाला जेके बि हूंदा उनखे बिल्कुलु माना कहिड़े बि नियत सां, कहिड़े बि हिसाब सां, या वकीलनि में ख़ौफ़ फैलाइण लाइ इहो मर्डर थियो आहे, या हिकिड़ी मुल्क में नई इनसिक्योरिटी पैदा करण लाइ अहिड़ा क़िस्म जा मर्डरनि जी असांखे मिलनि था थ्रेट्स, थी सघे थो हाणे ॿियनि वकीलनि जे साम्हूं कुझु थिए। सो कहिड़े क़िस्म जी हालतुनि लाइ त तयारु आहियूं, पर
असांखे उहे सभु शयूं क्लियर अचनि से उनजो मोटिव ते इहो क़तल ज़ाहिर कयो छो? अवाम साम्हूं इहे सभु शयूं अचण बि घुरिजनि। वॾी महिरबानी अव्हां जी शेख साहब प्रोग्राम में वक़्तु ॾियण जे लाइ। मोहम्मद ख़ान शेख साहब असां सां गॾु मौजूदु हुआ। ज़ाहिरा जेको ही क़तल थियो आहे उन में इनसिक्योरिटी वारी सूरत हाल वकीलनि में बि हिन वक़्तु वाज़ तौर ते नज़र अचे थी। हुकूमत ऐं इदारनि खां मुतालबो कयो पियो वञे सॼी सिंध पारां त जेके असुल क़ातिल आहिनि उन्हनि खे न सिर्फ़ु गिरफ़्तार कयो वञे पर उन्हनि खे वाज़ तौर ते वाइखो करे उन्हनि खे सज़ाऊं पिणु ॾिनियूं आहिनि। पाण प्रोग्राम में ज़िक्र कंदासीं मुलाज़िमनि जी बहाली वारे केस जे हवाले सां। हिते वक़्तु थियो हिकु ब्रेक जो असां सां गॾु हुजो। प्रोग्राम में एक बार ॿीहर भलीकार। हिन हिसे में पाण ज़िक्र कंदासीं सुप्रीम कोर्ट में बरतरफ़ मुलाज़िमनि जी बहाली वारे केस जे हवाले सां, जंहिंमें अॼु ॿुधणी थी, जंहिंमें सुप्रीम कोर्ट बरतरफ़ कयल 16,000 खां वधीक मुलाज़िमनि खे स्टे ऑर्डर ते बहाल करण वारी दरख़्वास्त रद्द करे छॾी आहे। केस जो फ़ैसिलो अचण ताईं बरतरफ़ करे मुलाज़िमनि खे मेडिकल अलाउंस ऐं ॿियूं मराहतूं ॾियण वारी इस्तदा खे बि रद्द कयो वियो आहे। सुप्रीम कोर्ट बरतरफ़ मुलाज़िमनि जी बहाली वारे केस में रिमार्क्स में चयो आहे त क़ानून तहत भर्ती न थिए त बुनियादी हक़ मुतासिर थींदा आहिनि। अदालत पंहिंजे फ़ैसिले में क़ानून खे ख़तमु कयो आहे। हाणे खेनि क़ानूनी मदद घुर्बल आहे। वकील रज़ा रब्बानी पारां मौक़िफ़ इख्तियार कयो वियो त बरतरफ़ मुलाज़िमनि जो हथु तमामु घणो तंग आहे। अदालत मुलाज़िमनि जी बहाली लाइ उबूरी तौरु पंहिंजो फ़ैसिलो मुअतल करे। जस्टिस उमरता बंदियाल रिमार्क्स में चयो त हू बि चाहिनि था त मुलाज़िम बहाल थियनि पर मुलाज़िमनि जी बहाली वारो मामिलो सूमर ॾींहुं ॾिसंदा। मुलाज़िमनि जे वकील शाह खावर मौक़िफ़ इख्तियार कयो त अदालत फ़ैसिलो मुअतल करे क़ानूनी नुक़्ता उन बाबति हलंदा रहंदा, जंहिं ते जस्टिस उमरता बंदियाल जो चवणो त अदालत पंहिंजे फ़ैसिले में क़ानून खे ख़तमु कयो आहे। खेनि क़ानूनी मदद उन बाबति बि घुर्बल आहे। मुलाज़िमनि जे वकील वसीम सजाद मौक़िफ़ इख्तियार कयो त 20 महीननि खां पोइ महफ़ूज़ थियल फ़ैसिलो ॿुधाइण ते जो को बि मिसाल नथो मिले। काज़ी अमीन उन ते इहो चयो त इफ़्तिख़ार चौधरी केस जो फ़ैसिलो 2 सालनि खां पोइ जारी कयो वियो हो, जंहिं ते एज़ाज़ अहसन जो चवणो त जंहिं जज फ़ैसिलो ॿुधायो उन खे ई कढियो वियो हो। जस्टिस मंसूर अली शाह रिमार्क्स में चयो त मुलाज़िमनि जी भर्ती क़ानून जे उबतड़ थी आहे। वरी मुलाज़िम बहाल थिया त खेनि मुआशी तहफ़ुज़ ॾिनो वियो। जस्टिस उमरता बंदियाल उन में रिमार्क्स में इहो चयो त क़ानून तहत भर्ती न थी त बुनियादी हक़ उन में मुतासिर थींदा आहिनि ऐं उन बाबति अदालत केस जी ॿुधणी सूमर ताईं मुलतवी करे छॾी आहे। यादि रहे त उन खां अॻु इहे मुलाज़िम इस्लामाबाद जी शहर दस्तूर ते एहतिजाज करे चुका आहिनि, धरणो हणी चुका आहिनि ऐं हिन वक़्तु सॼे मुल्क अंदरि जेके मुलाज़िम जिन खां नौकरियुनि तां कढियो वियो आहे उहे हिन वक़्तु तंग नज़री वारी ज़िंदगी घारनि था ऐं उन्हनि मां अॼु अदालत खे इहो पिणु ॿुधायो वियो आहे त 30 मुलाज़िम इन सॼे वाक़े खां पोइ फ़ौत पिणु थी चुका आहिनि। पाण सॼे मामले ते ॻाल्हाईंदासीं। असांखे हिन वक़्तु फ़ोन लाइन ते जॉइन कयो आहे सेक्ट इम्प्लाइज़ जा वकील आहिनि मोहतरम जनाब इश्तियाक चौधरी साहब। चौधरी साहब बहुत शुक्रिया प्रोग्राम में वक्त देने के लिए। बताइएगा आज जो समाअत हुई है और ज़ाहिर एक इम्कान था कि स्टे शायद मिल जाए, उसको रद्द किया गया है, आज क्या हुआ है समाअत में? सैकड़ों मुलाज़िम वहाँ पे शहर दस्तूर से भी जमा थे, अंदर भी थे, सुप्रीम कोर्ट में हर तरह एम्प्लॉइज जमा थे और वक्त हम ये कर रहे थे सारे वकला भी कि आज इंशाअल्लाह अज़ीज़ जो है वो सुप्रीम कोर्ट कोई इंटरिम ऑर्डर जरूर करेगी, कोई आर्जी हुक्म जारी करेगी कि जब तक हम रिव्यू का फैसला नहीं करते उस वक्त तक जो है वो इन मुलाज़िम को जो है वो जॉब पर वापस लिया जाए, क्योंकि जब हुकूमत को भी कोई इतराज नहीं है तो फिर इन एम्प्लॉइज को वापस आना चाहिए। लेकिन हमारी ये तवक्को जो है वो पूरी नहीं हो सकी और बेंच का ख्याल था और बेंच ने कहा कि हम सारा केस करेंगे और फिर उसके बाद ही हम इसका फैसला करेंगे। तो जिसके बाद जो है वो 1 by 1 की उन्होंने कहा कि तरतीब के साथ जो है ना वो लॉयर्स अपना बना ले और फिर इस केस को हम सुनेंगे। तो सबसे पहले वसीम सज्जाद साहब जो थे वो फिर बीए सीनियर वो रोस्टम पे आए, फिर उन्होंने अपनी बात की। तो अब केस की समाअत तकरीबन चूंकि 2 बजे के करीब शुरू हुई थी और फिर उसके बाद अब ये आगे तारीख डाल दी गई है, 6 तारीख डाल दी गई है और 6 तारीख तक समाअत मुलतवी कर दी गई है और 6 को दोबारा समाअत होगी। लेकिन मैं फिर कहूंगा कि ये दोहरा म्यार है। देखें ये ऐसे नहीं होना चाहिए।
امپلائیز کے ساتھ، 16,000 خاندان کے ساتھ ہم نے یہ بھی وہاں پہ آواز سنی اور ہم نے کہا وہاں پہ کہ یہ بہت سارے جو امپلائیز ہیں وہ بیچارے اپنی جان سے جا چکے ہیں، بہت سارے ان کو گھر کے اپنے فاقے ہیں، بہت سارے جو تھے وہ بیمار ہو گئے ہیں اس بنا کے اوپر، بہت ساروں جو تھے وہ ان کو برین ہیمریج ہو گیا اس صدمے کی بنا کے اوپر. اور خدا یہ آرٹیکل 9 کا معاملہ ہے، زندگی کا معاملہ ہے، 16,000 خاندانوں کی زندگی ہے، اور 16,000 کے خاندانوں کے ساتھ جو 6 5 افراد ہیں اگر یہ ملائے تو یہ ان کی تعداد جو ہے وہ 1.5-2 لاکھ تک چلی جاتی ہے. اور لیکن اس کے باوجود جو ہے وہ کوئی خاطر خواہ جو ریلیف ملنے کی توقع تھی آج وہ نہیں مل سکی، اور ہمیں مایوس کیا ہے ایک حد تک جو ہے امپلائیز کو. اگر آپ امپلائیز کے پرسپیکٹو سے بات کریں تو یہ اصل میں یقین جانیے گا یہ اب بڑے بڑے عہدوں پر بیٹھنے والوں میں اب احساس ہی ختم ہو گیا. مجھے تو ایسے لگ رہا تھا کہ یہ جب تک بڑے عہدوں پر بیٹھنے والوں کو خود اس میں نہ ہو تو پھر یہ کیسے یہ احساس کیوں نہیں کرتے دوسروں کا اور ان لوگوں کا جن کے گھروں میں فاقے ہیں، جو بیچارے بے گھر ہو چکے ہیں، جن کے جو اس ججمنٹ کی وجہ سے متاثر ہیں. ایک ایسی ججمنٹ جو آخری دن جاتے ہوئے 2 گھنٹے پہلے اس نے یہ ججمنٹ دی ہے، تو یہ تو صاف کا جنازہ کر رہا ہے جو ہے نا وہ وی آر ریئلی اپسیٹ. اچھا تھوڑا سا اس میں یہ آگاہ کیجئے گا، ظاہر ہے اب جو آپ نے تفصیلاً صورتحال ناظرین کے سامنے رکھی، آج جو کچھ ہوا، آپ کو کیا نظر آتا ہے اس وقت؟ ایسی کون سی وجوہات ہیں جن سے اب تک عدالت کو مطمئن نہیں کیا گیا؟ ظاہر ہے ایک تو ہم نے دیکھا تھا اس معاملے کے اوپر جب شروعات ہوئی تو اس کے بعد تقریباً جو سیاسی طور پر سب جماعتوں نے اس پر بات کی، خاص طور پر پیپلز پارٹی نے، اس کے بعد حکومت نے بھی اس معاملے کے اوپر ہم نے دیکھا کہ اس نے کسی حد تک نرمی اپنی دکھائی ہے. اس کے بعد ظاہر یہ معاملہ عدالتوں نے ہی دیکھنا ہے کیونکہ ججمنٹ وہاں سے آئی ہے. تو اب تک کون سی ایسی چیزیں جن میں عدالتیں مطمئن نہیں ہو سکی ہیں؟ دیکھیں حکومت نے بھی تھوڑی بہت نرمی دکھائی ہے. یہ جو شاہراہ دستور پر جو مارچ اور دھرنا ہوا تھا اس کے بعد دکھائی ہے، اس سے پہلے تو نہیں دکھائی. اس سے پہلے تو حکومت میں جو یہی ججمنٹ آیا ہے اور انہوں نے اسی وقت امپلیمنٹ کرتے ہوئے لیٹر نکالنا شروع کر دیے اور فارغ کر دیا ملازمین کو جو ہے وہ. تو حکومت کی نرمی بھی بعد میں سامنے آئی ہے. اب بظاہر دیکھیں لا تو بڑا کلیئر ہے کہ جب جو گورنمنٹ ہے وہ تیار ہے تنخواہیں دینے کے لیے، وہ رکھنے کے لیے تیار ہے، تو پھر اب تو آرڈر میں موڈیفائی ہونا ہے. جب آرڈر میں موڈیفائی ہونا ہے تو پھر کوئی ایسی قطعے نہیں ہے لیگل، نہ کوئی قانون کو قطعے نہ سامنے کہ یہ آرٹیکل 9 کہتا ہے کہ زندگی کے تحفظ کی ضمانت دیتا ہے، اور سپریم کورٹ جو ہے وہ گارڈین ہے زندگی کے تحفظ کی ضمانت کی، شہریوں کو زندگی کے تحفظ کی ضمانت کی. اور زندگی جو جڑی ہوئی ہے وہ رائٹ سے جڑی ہوئی ہے، وہ بریڈ اینڈ بٹر سے جڑی ہوئی ہے. تو لہذا مجھے اس کے بعد جب حکومت کی مخالفت نہیں کر رہی تو کوئی ایسی قطعہ نہیں ہے کہ سپریم کورٹ اس پہ عمل نہ کرے، بلکہ تو قانون تو یہ کہتا ہے کہ وہ ایک لیٹن پرنسپل ہے، وہ ہے سپریما پاپولائز سپریما لیکس. اس کا مطلب یہ ہے کہ جو ول آف دا پیپل ہے دیٹ از دا سپریم لا. اب ول آف دا پیپل جو ہے یہ پبلک ایٹ لارج کا معاملہ ہے، یہ کسی ایک شخص کا معاملہ نہیں ہے کہ اس کو خریدا جائے، دیکھا جائے کہ یہ کیا ہے کیا نہیں ہے. اس کو ماڈیفائی کیا جا سکتا ہے، بہت ساری شکلیں سامنے آ سکتی ہیں. کم از کم یہ کیا جا سکتا ہے کہ یہ جو امپلائیز ہیں جو ان جاب ہیں یہ جو ہے وہ تنخواہ وصول کرے، اور اس کے بعد جو ہے وہ جب تک ان کی نوکریاں ہیں یا ان کو کمپنسیشن دی جا سکتی ہے کہ وہ اگر ان کو نہیں بھی بحال کرنا تو حکومت سپریم کورٹ کہے گی تو کمپنسیشن دے. تو کوئی ایسا نہیں ہے کہ کسی چیز کو
میں سمجھ سے بالا ہے کہ کیوں اس کو ڈیلے کیا سر جا اس رہا میں پھر ہے. تھوڑا سا یہ بھی آگاہ کیجئے گا، جو معاملہ ہم نے دیکھا تھا جو جہاں سے شروع ہوا ظاہر ہے کچھ جو ملازمین تھے انہوں نے عدالت میں درخواست دی اس حوالے سے کہ ان کے جو پروموشنز ہیں ان پر اثر انداز ہو رہی ہیں چیزیں، تو کیا یہ معاملہ اس وقت وجہ بن رہا ہے اور جو بنیادی درخواست تھی وہ اب کی اب وہاں موجود ہے اور ان کے جو اعتراضات ہیں وہ اپنی جگہ موجود ہے، یہ وجہ ہو سکتی ہے؟ وہ ڈیفینیٹ ہے بس کے مقصد سے پہلے آئی ہوئی تھی. اور لیکن یہ بھی کوئی پرابلم نہیں بننا چاہیے سپریم کورٹ کے سامنے. اگر سپریم کورٹ نے الٹیمیٹلی سپریم کورٹ ہیز ٹو واچ دا انٹرسٹ آف دا پبلک ایٹ لارج. یہ کوئی ایسی رکاوٹ نہیں ہے سامنے اور ہم توقع رکھتے ہیں، توقع رکھنی بھی چاہیے کہ یہ جو ہے وہ آئندہ تاریخ پیشی کے اوپر جو ہے وہ میں توقع کرتا ہوں کہ بینچ جو ہے وہ تھوڑا سا اور جو ہے وہ بہتر ہوگا جب مزید وکلا کے آرگومنٹس آئیں گے. ابھی جب 1 by 1 تمام آرگومنٹ سامنے آئیں گے تو ڈیفینیٹ we shall be able to convince the Supreme Court of Pakistan کہ ہم کنونس کر سکیں سپریم کورٹ آف پاکستان کو کہ وہ ایک ماڈیفائی کریں اس آرڈر کو. ابھی چونکہ سب کو سنا ہی نہیں گیا اس بنا کے اوپر جو ہے وہ یہ ہو سکتا ہے کہ سپریم کورٹ اس پہ کہتے ہیں کہ مجھے مطمئن کریں تو مزید جو ہے وہ جب بحث ہو جائے گی تو کلیئر ہو جائے گا اور آئی ہوپ سو اور نیکسٹ ڈیٹ ہم مطمئن کرنے میں کامیاب ہو جائیں. اچھا چودھری صاحب تھوڑا سا یہ بھی آگاہ کیجئے گا، ظاہر ہے اس کی شروعات حکومت نے کی اور باضابطہ طور پر ہم نے دیکھا حکومت نے ڈیفینڈ کیا اس پورے معاملے کے اوپر. حکومت چاہ رہی تھی کہ ان لوگوں کو نکالا جائے اور سیاسی طور پر بھی کافی ساری چیزیں ہیں جو رپورٹ ہوئی ہیں اور اب کچھ ایسی ہیں جو بظاہر ان کا تاثر بھی مل رہا ہے مسلسل خاص طور پر اس کیس کے حوالے سے. تو کیا اب جو حکومت کی سطح پر وہ مطمئن ہیں یا پھر آپ سمجھتے ہیں کہ اب جو احتجاج ہوا تھا جس کا آپ نے بھی ذکر کیا شرح دستور پر اس کے لیے حکومت تھوڑا سا پیچھے ہوئی ہے اور حالات کی وجہ سے وہ فی الحال سپورٹ کر رہی، وہاں سے مکمل اس وقت سپورٹ حاصل ہے ان ملازمین کو حکومت کی جانب سے یا نہیں اب تک؟ جب یہ بات تو درست ہے کہ جب شرح دستور پر احتجاج ہوا اس کے بعد ہی حکومت نے یہ خوف زدہ ہو کے کہ یہ جو ایجیٹیشن ہے یہ پورے پاکستان میں بھی پھیل سکتا ہے. دوسرے ملازمین جس طرح انہوں نے اس سے پہلے چکے ملازمین جو تھے وہ اپنی تنخواہوں میں اضافے کے لیے بھی احتجاج کر چکے تھے تو اس پریشر کی وجہ سے ہی حکومت نے اعلان کیا تھا اور وہ اس پہ قائم ہے. اگر یہ اشارہ دستور کرنا نہ ہوتا تو حکومت کبھی بھی ان کے ساتھ کھڑے نہ ہوتی. یہ بات تو طے ہے. اور اگر حکومت کیا ہی سچی تھی اپنے ان کی ہیلپ کرنے میں تو یہ جب لوکل گورنمنٹ کی جو ججمنٹ ہے جس میں انہوں نے بحال کیے ہیں مارچ سے ان کو تو اختیارات انہوں نے دیے ہیں. اب بات جب کنٹمپٹ پٹیشن فائل ہوئی ہے کہ عمل درآمد نہیں ہو رہا تو حکومت اس کی عمل درآمد نہیں کر رہی تھی تو حکومت کے پاس ہوتا ہے جب ججمنٹ دے دی جائے تو ضروری نہیں ہے اسی وقت اس کے اوپر آپ عمل درآمد کر ملازمین کے خلاف آئے تو اس کے اوپر 24 گھنٹے میں عمل درآمد شروع ہو جائے. لوکل گورنمنٹ میں ججمنٹ آئے تو اس پہ آپ 9 ماہ اس کو جو ہے نا وہ اس کو چھیڑے ہی نہ اس پہ عمل درآمد نہ کریں تو اتنا مارجن تو یہ دو والی پالیسی جسے ہم کہتے ہیں یہ ڈبل سٹینڈرڈ ہے. حکومت بھی کر رہی ہے لیکن اب جو کر رہی ہے یہ اچھا صاحب اس میں تھوڑا سا یہ بھی بتائیے گا ظاہر جب تک یہ فیصلہ آ جائے اور جب تک سماعت چل رہی ہے اس معاملے کے اوپر تو اس کے بیچ میں جو ملازمین کا اس وقت مسئلہ سامنے آ رہا ہے جس کا آپ نے بھی ذکر کیا فاقہ کشی کی صورتحال ہمیں نظر آ رہی ہے جن ملازمین کو نکالا گیا ہے تو ان کو کوئی الاؤنس حکومت دے سکتی ہے یا پھر وہ بھی نہیں دے سکتی صورتحال میں اس کی کسی طور پر بھی پابند نہیں ہے حکومت؟ جی بالکل دے سکتی ہے. حکومت تو سب کچھ کر سکتی ہے. مطلب آپ الاؤنس دینے کی بات کرتے ہیں بالکل دے سکتی ہے حکومت irrespective of that judgment. حکومت اگر چاہے تو وہ ان امپلائیز کو اعلان کر سکتی ہے کہ ہم ان کو
روزگار الاؤنس دیتے ہیں یا ہم گزارا الاؤنس دیتے ہیں. اور میں آپ کے پروگرام کے توسط سے یہ حکومت سے اپیل بھی کروں گا کہ آپ گزارا ان ہزاروں خاندان کے اوپر رحم فرمائیں اور ان کے جو چولہے بند ہو گئے ہیں, ان کے چولہوں کی آگ ختم ہو گئی ہے, ان کو دوبارہ ان کے چولہے جلانے کے لیے ان کو کم از کم گزارا الاؤنس دیا جانا چاہیے. آپ ہمارے سامنے اربوں کے معاملات کرتے ہیں, جہاں پہ کرپشن آپ لوگ کرتے ہیں, جہاں پہ آپ جو ہمارے سامنے جو چیزیں آ رہی ہیں, تو ان امپلائیز کو اگر آپ گزارا الاؤنس پہ دے دیں گے کچھ پیسے تو یہ بھلا ہوگا اور آپ کو دینے چاہیے. آپ جو ہے وہ کسٹوڈین ہے, میں تو کہوں گا کہ حکومت کو امپلائیز کو گزارا الاؤنس جو ہے حکومت کے پاس اتنا اختیارات ہوتے ہیں, گزارا الاؤنس دے سکتی ہے, کمپنسیشن دے سکتی ہے, کوئی قانون ان کو نہیں روکتا. بلکہ وہ تو سبادی فنڈ جو ہوتا ہے پرائم منسٹر کا وہ بھی اربوں میں ہوتا ہے, تو وہ اس فنڈ سے ان کو دیے جا سکتے ہیں کہ آپ 2 ماہ کی سیلری دی جا سکتی ہے, 3 ماہ کی سیلری دی جا سکتی ہے. کہ یہ آپ کا فیصلہ نہیں آتا تو ہم آئندہ 2 ماہ کے لیے آپ کو یہ دیتے ہیں, 2 ماہ تک اگر فیصلہ نہیں آتا تو یہ سلسلے میں آواز بھی اٹھانی چاہیے. میں حکومت سے بھی مطالبہ کروں گا کہ یہ جائز مطالبہ ان کا پورا کیا جانا چاہیے. بہت شکریہ آپ کا چودھری صاحب پروگرام میں وقت دینے کے لیے. ظاہری طور تے ہن وقت जेके मुलाज़मनि जी बरतरफ़ी वारो मामिलो आहे, वफ़ाक़ी हुकूमत में जेके मुलाज़मत कंदा हुआ ऐं कुझु अरसो अॻु ई मुशीर आलम पारां फ़ैसिलो आयो हो उन बाबति अॼु बि ॿुधणी थी आहे. अॼु इहो इम्कान हो, उमेद हुई त शायदि इन सॼे मामले ते स्टे को साम्हूं ईंदो ऐं उन खां पोइ बहाली वारो सिलसिलो शुरू थींदो, पर उन दरख़्वास्त खे अॼु अदालत पारां रद्द कयो वियो आहे. सूमर ॾियारे ते हिकु भेरो ॿीहर इन बाबति ॿुधणी थी आहे. कुझु ॾींहं पहिरियां ई जेके मुलाज़िम हुआ जिन खे कढियो वियो हुयो, सेक्ट एम्प्लॉइज़, उन्हनि पारां इस्लामाबाद में धरणो पिणु हंयो वियो. उन्हनि जो एहतिजाज मुसलसिल सॼे मुल्क अंदरि जारी आहे. 16,000 ख़ानदान आहिनि जेके हिन वक़्तु इन फ़ैसिले सबबि फ़ाक़ा कशी वारी ज़िंदगी गारनि ते मजबूर आहिनि. उन मां वॾो तइदाद सिंध सूबे सां तालुक़ु रखे थो. इन सां प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजी ॼाणी ते पहुतो. पंहिंजे मेज़बान मेराज हबीब खे ॾींदा इजाज़त. तलावाही.